प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाए भुना मटन मसाला के रेसिपी। ये काफ़ी आसान रेसिपी होला, बिल्कुल सिंपल। एक केहू भी बना सकता, बस रसोई के कुछ सामान से, बिना कोनो ताम झाम के। बिल्कुल सिंपल तरीका से ये बनी। एमे कौनो भी अलग से एक्स्ट्रा चीज़ ना डली, बस किचन के ही कुछ सामान से डाल के ये शानदार रेसिपी के बनावल जाई। तो चलिए लोगिन शुरू कइल जाओ। तो भुना मटन मसाला बनावे लगी यहाँ पे कढ़ाई के गरम कर लेले बनी और ओमे डाले बनी सरसों के तेल। तो हम हमेशा कहेनी कि बिहारी रेसिपी जौन बा उ सरसों के तेल में बनेला। तो अगर वो लोग दूसर तेल डाले के चाहतनी लो तो डाल सकतनी लोगिन। और यहाँ पे डालें प्याज। तो आधा किलो मीट ले बनी, मतलब आधा किलो मटन बा, तो वही हिसाब से हम यहाँ पे 2 मीडियम साइज के प्याज कटले बनी। और एक के प्याज में डाल के एक ब्राउन होखे तक भूनल जाई। देखी लो। तो प्याज के तेज आंच पर भूजल जाई। देखी लो हल्का सा प्याज जौन बा उगल गइल बा, कलर भी हल्का चेंज हो गइल बा, लेकिन ये पूरा तरह से ब्राउन नहीं भइल। तो एकरा के थोड़ा देर और भूनल जाई ताकि ये जल्दी से ब्राउन हो जाए। और यहाँ पे देखी लोगिन प्याज जौन बा वो अच्छा से ब्राउन हो चुकल बा। देखी लो। तो एकरा के अच्छा से मिला लिए, चला लिए। तो यही में यहाँ अब डलाई मटन। तो आधा किलो मटन ले बनी और ओकरा के अच्छा से धो के साफ़ कर ले बनी। तो प्याज में मटन के डाल दिया। तो सारा मटन के प्याज में डाल दिले बनी। अब एक के अच्छा से प्याज के साथ मिला ले जाई। देखी लो। प्याज और मटन के आपस में काफ़ी अच्छा से मिला के एक के तेज़ी आंच पर बिना ढकले 3 से 4 मिनट तक ले भूनल जाई ताकि एकर कलर जौन बा उ चेंज हो जाए। देखी लो। यहाँ पे देखी लोगिन मटन के पूरा 4 मिनट तक ले बिना ढकले तेज आंच पर हम भून ले बनी। देखी लो कलर जौन बा तौन मटन के काफ़ी हद तक चेंज हो गइल बा। रउआ लो देख सकत बानी लो। तो अब यहाँ पे आँच के जौन बा ओकरा के कम कर दिए, धीरे कर दिए, मीडियम लो। यहाँ में डालल जाई अदरक लहसुन के पेस्ट, माने पीसल आदि और लहसुन। तो ये भर के 1 चम्मच आदि लहसुन बा पीसल, एकरा के मटन में डाल दिए और अच्छा से मिक्स कर लिए। ये देखी लो। तो आदि लहसुन के जौन पेस्ट बा पीसल आदि लहसुन ओकरा के हम मटन में अच्छा से मिक्स कर ले बनी। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 3 से 4 मिनट तक भूनल जाई। तो पूरा 4 मिनट हो चुकल बा और ई देखी लोगिन मटन जौन बा अच्छा से भून रहल बा, पक रहल बा। एकरा के अच्छा से फिर से मिला लिए, चला लिए। अब यहाँ में डलाई स्वाद अनुसार नमक, आधा छोट चम्मच हल्दी पाउडर, ये हवे धनिया जीरा के पाउडर आधा चम्मच, यह गरम मसाला पाउडर। ये पे डलाई 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। ये तीखा वाला लाल मिर्च पाउडर ना हो, कश्मीरी लाल मिर्च पाउडर है। अब ये सब मसाला के मटन में अच्छा से मिला लिए, मिक्स कर लिए। देखी लो। तब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के अच्छा से 10 मिनट तक ले बिल्कुल लो फ्लेम पर पकावल जाई। तब पूरा 10 मिनट हो चुकल बा। ई देखी लोगिन मटन जौन बा वो काफ़ी अच्छा से भून रहल बा। और यहाँ पे डलाई 2 हरियर मिर्चा काट के। तो लोगन के ज़्यादा अगर तीखा पसंद बा तो 2 के जगह पे 4 डाल सकत बानी लोगिन। ये सब के अच्छा से मटन के चला लिए फिर से, ताकि ये नीचे से लागे ना, चिपके ना। अब फिर से एकरा के ढक्कन लगा के बिल्कुल लो फ्लेम पर 10 मिनट और पकावल जाई। तो 10 मिनट हो चुकल बा। ई देखी लोगिन मटन जौन बा वो काफ़ी अच्छा से भून रहल बा, पाक रहल बाटे धीमा आंच पे। और एगो बात कि हम यहाँ पे गरम मसाला और तेज़पत्ता डलले बनी, जौन कि कैमरा में दिखावे के भूल गई है। तो वो लोग गरम मसाला और तेज़पत्ता प्याज के साथ डाल सकत बानी लो। अब यहाँ पे हमनी के डाल जाई गरम पानी। तो पानी ज़्यादा नहीं डाले के, ऐसे कि हमनी के रस तो चाही ना, भुना मटन मसाला बनता। तो उतने पानी डलाई जितना से मटन जौन बा मीट जौन अच्छा से पक जाए, गल जाए।
उतने डाले का बटे। तो अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के ढक के आराम से आधा घंटा तक पकावल जाई लो फ्लेम पर। तब पूरा आधा घंटा हो चुकल बा और ई देखी लोगिन मटन जौन बा काफ़ी अच्छा से पक रहल बा, तेल भी सेपरेट हो गईल बा देखी लो। तो एकरा के अच्छा से चला लिए आ इहें पे हम गैस के आँच जौन बा ओकरा के बंद कर देम। एकरा के अच्छा से मिला ले हली। अब इहें डलाई 1 बड़का चम्मच दही एक चम्मच दही के हम अच्छा से फेंट ले बानी और ओके मटन में डाल देवे के बा डला जाई आ एकरा के अच्छा से मिला लिए। तो आँच बंद करके ऐसे डलाई ताकि दही जौन बा उ फाटे ना। कभी भी अगर कोनो भी ग्रेवी में दही डाले के बा तो इतना याद रखें हम लोगन कि आँच के बंद करके तबे डाले हम लोगन, इससे दही फाटी ना। और यहाँ पे डलाई 1 छोट चम्मच गरम मसाला पाउडर और एकरू के अच्छा से फेंट लिए, मटन में अच्छा से मिला लिए। अब यहीं पे आँच के जला दिए देखी लोगिन हम आँच के फिर से जला देले बानी। अब देखी लो फिर से एमे हम ढक्कन लगा के एकरा के 10 से 12 मिनट और ही पकाएं ताकि मटन जौन बा एकदम अच्छा से गल जाए। तो चलिए लोगिन मटन के देख जाओ और ई देखी लोगिन मटन कितना शानदार दिख रहा बा, तेल अलग सेपरेट हो गई बा, एकदम तेल जौन बा उ छोड़ दिले बा देखी लो। और मटन भी काफ़ी अच्छा से भुना गई बा देखी लोगिन। तो अब एकरा के चला के फिर से ढक के एकरा के 5 मिनट और पका लिए और पूरा 5 मिनट हो चुकल बा। ई देखी लोगिन मटन जौन बा कितना शानदार दिख रहा बा, पक रहा बा। तो यहाँ पे मटन जौन बा उ बिल्कुल अच्छा से गल गई बा। अब यहाँ पे आँच के तेज कर दिए आ एकरा के चला चला के सुखावल जाई। रस जौन एक्स्ट्रा रस ग्रेवी बा एकरा के सुखा लिए तेज आँच पर देखी लो। तो तेज आँच पर सुखता तो एकर कलर जौन बा उ चेंज होता रोगलो देख सकत बानी लोगिन। तो ऐसे ही चला चला के मटन काफ़ी अच्छा से गल चुकल बा, सॉफ्ट लरम हो गई बा, नरम। ये देखी लोगिन बिल्कुल मटन भुना मसाला बन के तैयार बा, भुना मटन मसाला। और वो लोगिन देखबे कहीं लोगिन कि ई बनावल कितना आसान बा। तो एकरा के एगो थाली में निकाल लिया। चलिए लोगिन हम निकाल के दिखाओ तनी रोवा लोग के। तो देखी लो एकरा के एगो थाली में निकाल के रोवा लोग एकरा के लाई चिवड़ा या रोटी पराठा कुछ के साथे खा सकतनी लोगिन। ई सब के साथे काफ़ी टेस्टी लगी देखी लो। और बनाओ लो कितना आसान बा, वो लोग देखबे कहीं लोगिन। तो वीडियो पसंद आई तो लाइक करें लोगिन, चैनल के सब्सक्राइब करें लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें लोगिन। ऐसन के भोजपुरी वीडियो यानी बिहारी वीडियो देखेला हमरा चैनल के सब्सक्राइब जरूर करें लोगिन। धन्यवाद।